हो, शेवटी लकडामच बोलणं लागच हो. कारण वसो संसार छ. तम कतराई कमाव, तमने आतच छोडन जाणू लागावं, तो सोबत काही जावं कोनी. करतानी प्रपंच रेतानी परमार्थ करो, आछे काम करो, आछो काम करतानी समाजेम आछो नाम मेलन जाओ, लारती चार लोक आपणेन आछो केयचे, आछो, आछो म्हणे केवाय तो. पण आपण काय करायचा? गमाना गोजवानी कडापे हरदई बुढापे. वा भाई. गमाना गोजवानी कडापे. गमाना गोजवानी कडापे. गमाना को जवानी कडापो. कशेर कडापो? संसारेर कडापो. संसारेम कनाई पुरे दन वेनी. संसारेम कमी जादा वेतो चालच. संसारेर कडापे कडापेम, कडापे कडापेम मनख्यार कना मोत आव जाय तो कळेनी, पण संसारेर कडापे माईती छुटी वेनी. वच काई छुटी? मरेताणी बस घंटाभरेन मरेवाळो तू, तरी ओन कळेनी, तरी ओन संसारेर हाव रच. संसारेर हाव रच. पछी कतराक दन करेवाळ? अरे सुंदर जीवन मळोच, ई बार बार मळेवाळो कोनी. प्रपंच तो हर प्राणीन छ, तम भी करते रो, पण येर माईती काईतरी वेळ काढन आपणे हेतेरी वात करते जाओ. हो, हित ते करावे देवाचे चिंतन. भगवानेरो चिंतन करियो, ऊ वस्तु तमार सोबतेर वय आवाळ छ. कारण गमाना गोजवानी कडापे. गमाना गोजवानी कडापे. वा भाई वा. वा, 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 वा. वा भाई, वा भाई, बोला. वा, वा. जवानीम आछे काम कोनी किदो. घी दूध खादो कोनी बोग्या. काई किदो? दारू घणो पियो. हमार रविदास साहेब देखो, आब भी टेकडा पर एक झटकेती चलो जावो. 70-75 वयस. हा, मन आतेती ओत्तानी मन चाले जायनी. हो. मन का चाले जायनी? मार आधो आयुष्य निस्ता हुबरेम चले गो. मार 60 वर्षेर आंग वय वेगी, मार आधो आयुष्य जागरणेम चले गो, जागरण, हुबर हुबर. 3-3, 4-4 तास हुबरू छू. मीना माई 10-15 कार्यक्रम रोज, विचार करो तम. मारो आधो आयुष्य जागरणेम चले गो. ओती मन हेट बेस गो तो उठे जायनी, अन उठ गो तो हेट बेसे जायनी. हेट जर हानू बेठो नी, तो डर लागच पड जायो करतानी. हात टेकन बेसणू लागच, अन दोई हात टेकन उठणू लागच. कोनी काई? हो. तो जवानीम आछे काम करो, जवानीम ध्याने पर चाय मनक्या. जवानीम भूलगो काई तो आयुष्य बर्बाद हो. बचपणे तो काई कळेनी, पण जवानीर कडापो, जवानीर दुखापत, ई बुढापेम भोगेन आवच. हो, जवानीम दारू पिदो, जवानीर माई शरीर सहन कर लिदो, पण येरो परिणाम कना आवच? बुढापेर माई. पण कड दुखे, हात पग दुखे, किडनी सुज जाय, लिव्हर खराब वे जाय. हा, पच ऊ जवानीर बीमारी आंग उछळच कना? बुढापेर माई. पण जवानीर माई आछे काम करी चाय कोनी काई? तम धन संपत्ती कमा मेले छो, घरेर माई वाघणेर बी दूध छ, पण तमार शरीर रोगेम पकडागो. वाघणेर दूध खातो आज? डॉक्टर कच, तूप खाऊ नको, चांगलं खाऊ नको, ज्वारीची भाकर खाय आणि पोत्यावर झोपत जाय. का गादी कडेन क्यापरच. पच घरे माईर जो वैभव छ आपणो, जे संपत्ती छ, एरो आनंद ले करता आपणो शरीर निरोगी लागे कोनी काई? घरेम घी छ, दूध छ. पण शरीरेन बीमारी छ, शुगर छ, अटॅक छ, अनेक प्रकारे बीमारी छ। पण घी खातोय नी, दूध खातोय नी, तमारो आछो वारू काई खातोय नी। खायची तो मरीची। बस वो आछो वारू खाये करता जीवन अंगाडी सर्वश्रेष्ठ तमार शरीर संपत्ती छ, धन संपत्तीपेक्षा शरीर संपत्ती छ। शरीर संपत्तीन मजबूत रखाडो, आछो रखाडो, व्यसनेती मुक्त रो। नाही तो केर काई जावणो। जीवन छ अनमोल रे, आछो खायेन घाल रे। हा। खराईस पण तो जल्दी भी आवे। पछी एन आछो रखाड। आप जरी दारू पिरू तू, पण येर परिणाम तोन आग मळेवाळो। तुकाराम जसू चव्हाण येंदरो केणो छ की आख आयुष्यभर शेतीमच चलेगो। नेमका काई असं पूर्व पुण्य काईच नेमका। काई पाप छ, वर बदल बोलो बा नेमका। केणो छ। 51 रुपया आणि संतोष जाधव समजे 51 रुपया। तुकाराम जसू चव्हाण 51 रुपया। तुकाराम जसू चव्हाण 51 रुपया। खेते माहित आहे, वो आयुष्य कष्ट। अच्छा, म्हणजे आणि संतोष जाधव। संतोष जाधव, येनूर समिती बी, दोई समिती 101 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। हो। भाग्यवान कोई जैसा। खेतीवाळे सरीको। हा, सावतामाळी जो, हमार सावतामाळीच काय? हा। अलग अलग गोळी। बीमारी देखन गोळी छ मार। कसं वात केऊ? डॉक्टर तपासच। मार असोच, मार सातबारा घणो बेकार छ। पटवारी सातबारा। केन काई बीमारी वेरी छ, ओर गोळी अलग। अब के दिनो तो पण शेती पर भजन बोलेच के हातो अलग। उकाणो लगेच नी। अलग अलग डिपार्टमेंट मारो। बोलू छु बी, काई हरकत कोनी। करतानी गमा नाको जवानी कडापेम, हरद आई बुढापेम। हं? मनक्यान हरद कन आवच से वात, जवानीम जे खराब काम कीदोच, जको बुढापेम पश्चाताप करच, पश्चाताप। म आछो कोनी वागो। हा, आणि पश्चाताप करू। पण शेवटी बुढापणेर माई आपणे समोर काईच छेनी, शेवटी पश्चाताप छ पश्चाताप। पण तू बुढापणे पश्चाताप आपणे पदरेम न आव करतानी जवानीम आछे रो। जवानीम लढाई झगडा मत करो, दारू मत पियो, वाईट काम मत करो, शरीर आछो रिये आणि अंग तमार बुढापो व्यवस्थित कडी बी जाय। हो, नी तो ई जीवन बडो खराब छ। आयेन एकच मार्ग छ, पण जाय करता हजारो मार्ग छ। काई, कोई ऍक्सिडेंटेम मर जारे, कोई फाशी खान मर रे, कोई पाणीम डुबन मर रे, मरे करता अनेक मार्ग छ नी, कोनी काई? हो, करतानी केच, जवानीरे माई केनी बोलो। याडी बाप भूलो। याडी बाप रोव। जवानीरे माई मनक्या, भर जवानीरे माई मनक्या बडो विचित्र रच। लढाई करे, वे काई करे, अगर मनक्या समक्ष जावच होती, बापू नको रे हत्या कची। ई पीडा छ कची, पीडा परत जाय गो। कोनी काई? आणि वयोवृद्ध मनक्या जर लढाई निकळो, जावच काय लढाई जाय। मनक्या से वाईट काम, आछे काम जवानीमच करच। पण जवानी मनक्या ध्याने पर रेयची आहे, जवानी माई। जवानी माई मनक्या भूलगो काई, तो शेवट पश्चाताप, पश्चाताप पदरेर माई। करतानी जवानीरे माई, जवानीरे माई माटी पालता बागो। अरे माई। जत बत तांडे माई लढू करे लागो। धन काढो माटे। याडी बापेन मानेनी, घरे माई परिवारेती आछो रेनी, तांडेवाळेती आछो रेनी, भावकीती आछो रेनी, भाईबंदेती आछो रेनी, याडी बापेन सुदो सुदो वगायनी। मस्ती डिलेर माई। पण भगवान मस्ती कत जिरावच कोनी काई? अन बुढापणे जिरा नाको काई? पच मनक्या बचपणे माईती जवान वेगो तो बचपणो भूल जाच। गरिबी माईती श्रीमंत वेगो तो गरिबी भूल जाच। मनक्या अंग वाया करली तो याडी बापेन भूल जावच। अन आंग नोकरीन लागगो तो भाईबंदेन भूल जावच। आसो मनक्यारो प्रवास। पण जतरी वात भुलारीच, मरे टाइमेन सेन ध्यान करू करच। पच कोई लोक कन आहे काई? तू जवान वेतो जना याडी बापेन पाटी पाणी कोनी घालो, भाईबंदेन कोनी पूछो, भावकीन कोनी पूछो, जेती ओती लडू किदो, पच आब तार कुण काई कदर कर सकच, कोनी काई? पण येरे करता आपणो जीवन आंग आछो पार पडी चाहे। हो, मरण समय हजारो लोक आपणे करता गोळा वेई चाहे, येरे करता जवानी माई आछे काम करणो लागच। हो। कारण दीदार दुनिया मा रेणो देवाना, शेतिया तो मांगा लेणो रे। दीदार दुनिया मा रेणो देवाना, शेतिया तो मांगा लेणो रे। ए दीदार दुनिया मा रेणो देवाना, शेतिया तो मांगा लेणो रे। मोहन चव्हाण लिंगसा, ओनू सामती 101 रुपया। आसाराम उमला चव्हाण सामती 51 रुपया। करण विष्णु चव्हाण 201 रुपया। वा वा, करण विष्णु चव्हाण, ओनू सामती 201 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। करण दी दन दुनिया मा रेणो दीवाना, सेती आछो वाग लेणो। कोनी आछो वागेन काई लागरोच माऊली? काई लागेनी हो। कोनी काई रप्या लागच, कोनी काई धन दौलत लागच, आछो रे करता, मीठो बोले करता काई लागच काई बापू? काई लागे। हा। पचा दी दन दुनिया मा थोडा बड़ी जिंदगी। आछो बोले रे पार बंदगी। आछी कीर्ति करन मर जाओ देवारा। भाई बंदेती आछो वागणो। अरे भाई। याडी बापेन आछो वागणो। वजी भावकीन गण कर लेणो देवारा। अब आपण तेर सुखेर करे सा। जीवते मनक्यार करे सा, मरे मरे? मरगे जेरोज करे सा नी। पण आपण मरेवाळा कोनी काई? पण मरे टाइमे लोक आपणेन आछो केई चाय। नहीं तो ठीक मरगो बेटा, घणो खराब वेतो। पण तारो मनक्या जन्मेना फायदो काई? मरेर बाद जर लोक तो लारती गाळी दच। अतरा भला वागणू लागच काई? वागो। हो। पण ओन कच, शोभेल ते बोलावं, पचेल ते खावं। शोभे वसो बोलो, पचे वसो खाओ। पण ऊ छेनी। मनक्या कुणसी ध्याने पर रेनी, भाई बंदेती आछो वागणो, याडी बापेन आछो वगाणो, भावकीन कन कर लेणो दीवाना। भावकीती आछो री चाय, भाई बंदेती आछो री चाय, तांडेवाळेती आछो री चाय। तमारा कोनी वे असे खराब लोक, से मलजुलन वियो तम। हो, भावकीती मलजुलन वियो, भाई भाई आछे वियो, एकमेकेर बांधो कोनी कोरते वियो तम। हा, खेतेर माई बांधा करो सकता। बंदो घर, बंद पडो रच खेतेर माई। हा, राती को तो ठीक है। हा, ठीक छे, ठीक छे। ई काई नाम? ज्ञानेश्वर ताराचंद चव्हाण। ज्ञानेश्वर ताराचंद चव्हाण। मार कोण जावाचं म्हणून माणूस एकदम जीवडा। हाव काय? कारण केच तो भावकीन कणा कर लेणु दिवाना। सेती आछो वाग लेणु। पच प्रेमेरो धागा मज। रावणेरो देख इतिहास। आबे लगू लाग मेलो दोष। रावणेन आछो वागो करन लागो का खराब वागो करन? ओर लार दोष, दोष। कुणसो दोष? दसरार दन रावण दहन कराचा नी। अब कतरा काळेती चलो आरो छ, सीतारो हरण किदो जनाती। तो आजे लगू ओर लार दोष मिटोच काई, विचार करो। 33 कोटी देव ताबेम करेवाळो, असो रावण बलशाली, मोतेन जीतेवाळो, पण जरसेक गलत वात वेगी, तो आबे लगू दोष छ ओर लार दोष। अन कौरवेर काई वेगो? लोईर पूर चालगो नी हो। 18 अक्षौहिणी समाप्त। हो, कारण आछो वागो, बला वागेरो फळ काई छी थोडकाम केदू। हो बडा। तो रामे सरीको बेटा छेई। भरते सरीको भाई रे, सगे भाई रे, भाई भाई रोज वेरी छ। दुनिया माई रे, भाई भाई रोज वेरी छ। रामे सरीको बेटा छेनी, भरते सरीको भाई छेनी। आजकाल भाई भाई एकमेकेर दुश्मन छ दुश्मन। तमारा कोनी भी है, पण म दनियार माई मार पूर्ण आयुष्य चलेगो फरतू फरतू। सामनी मावस एवढी वाटूर फाटार पर गळकुंडेर माई। कोनी काई? आबेर वात सेन मालम छ। काई ओरो विश्लेषण करेर गरज छ काई? भाई भाई काई किदे? आणि आप काई ले जावाळ छ को भल लागती? कमायचो को धन संपत्ती मरेर बाद सोबत ले जावाळ छ काई? हा? दनियाम फरना तरी भाई लाभच काई? असे भाई भाई बाबो। कारण तुझू भाई भाई आछे रो, भावकीती आछे रो, आछे वागन चले जाओ, तमारो जग सत्कार करस, तम देवेम गणती होसो, देवेम गणती। अरे रामेन वनवास वेत्तो, भरतेन कोनी वेत्तो, लक्ष्मणेन कोनी वेत्तो, सीतान कोनी वेत्तो, एकले रामेन 14 वर्ष वनवास वेत्तो। पण भाईन वनवास आगो करतानी लक्ष्मण भाई सोबत चलेगो, मार भाई वनवासेन जारो छ, अन म घर राजे माई रू, म कोनी रेवा। अन जेरे करता राज मांगी ती कैकेयी माता, याडी मार करता एवढा राज जीती करता बेटा केवढा आनंद चाहे। कोनी काई? हो, पण मार भाईन मार याडी वनवासेन मेली करतानी, याडीन मारे करता धाटो तलवार लेतानी। तुम्हार रामेन वनवासेन मेली, कपटण याडी, तू मरे ताणी तारो मुंडो कोनी देखू मुंडो। हो। आशे भाई भाई वेन चले गे। अन आजकाल भाई भाई खोटो पिसा रूठो भाई, अन वेळा वक्तेरो भाटा साई। भाई चांगेती, तमारा दुश्मन चांगेती कोई देखरे कोनी। कारण भाई भाई आछे रो, भावकीती आछे रो, तांडेवाळेती आछे रो, परिवारेती आछे रो, याडी बापेन आछो वागाव, स्वतःर पत्नीती आछो वागो, आछो वागे करता काही लागे। कारण कृष्ण बलिराम भाई। कृष्ण बलिराम भाई भाई रे। हो, केरी बापेन कोनी आटपे, भाई भाई एक जीवेती। हो, कतराक राक्षसा गोकुळेर माई मारे करता, एकेर बापेन होटो कोनी जाय दिने, खबर के हेना। हो। पचा कंस मामान लागो, ई ओर तांडेर माई एर ताकद मजबूत छ। अब तमार तांडेम हम आयचा, तमार ताकद ज्यादा छ, मार ताकद ज्यादा छ। म आता काही जर किदो तो तम मन आटपियो काही। पण जर कधी तम मार तांडेम 10 मनक्या जरी आवगे, तो म तमने आट रेटियो काही। पण जेर जेर स्थाने पर ताकद ज्यादा रच। पण कृष्ण एवढी जाव देन परत मार नाकच, ओर ताकद ओर तांडेर माई गामे माई ज्यादा छ। पण अब ये ताकद कमी करेर छ तो काही करेर छ। तो कंस मामा कृष्णेन मथुराम बलाय, मथुराम आत लावा बेटा, आत मारावं। बडे बडे मुष्टिक, चाणूर, बलाढ्य हाती मारे करता रणांगणे पर रखाड मेलो। पण दोई भाई रणांगणे उतरे, बडे बडे पैलवानेन कना धूळ चटा नाके जको कळे कोनी दिने। अन सिंहासने पर बैठो तो कंस मामा कनासी ओर मुंडी तोडन लियाय दोई भाई जको पत्तो कोनी लागे दिने। ई केर ताकद छ? भाई भाईर ताकद छ, भाई भाईर ताकद। अरे एखादी वाघ जर जंगलेम सपडा कोनी एवढी दी भाई जर वेनी, तो वाघ होटो दी पग सरक जावच। म एकलो छु, ये दी सकच। कोनी के? आवडी ताकद भाई भाई एकजुटीर माई छ, एकोपार माई छ। करतानी भाई भाई आछे रो, भावकीती आछे रो, काही कोनी ले जावाळा सोबत। हो। अरे भावकी फूट पडगी तो काही हो, कौरव पांडव भाई भाई, फूट पडगी दोईर माई। भाई भाई फूट पडगी तो धरती पर रक्तपात हो, लोईर खाळ्या चाले लागो। करतानी भाई भाई आछे रो। कोनी काही? ईज कोनी। राम लक्ष्मण भाई भाई। मारे काटकावने रे माही जागे। भाई भाई रो। परदेसरी को भाई रे आगे। भाई भाई रो। विभीषण रावण भाई भाई। मारो रावण भाई रे भाई जागे। परदेसरी को भाई रे। राम लक्ष्मण भाई भाई। विश्वामित्र यज्ञ राखण करे करता लेगो। हिंदोळी बने माई भरागे गंगा महागोळी करतानी, अन ताटका राक्षसण धाटी आई दिले पर। पण दोई भाई खंबीर उभरगे, आवडी राक्षसण मार नाके। ई केर ताकद छ? भाई एकीर एकोपार ताकद छ। कोनी के? हो। अन विभीषण रावण भाई भाई। पण मरो रावण केर पाई, केर पाई मरो? आपण कचानी घर का भेदी, खोट वात छ काई? रामेन मालम कोनी वेतो रावणेर मोत कत छ जको। ई केन मालम र? भाईन मालम। घरे माईरो कारभार भाईन मालम र। भगवान, तू वर पर बाण माररो छी, मरेवाळो कोनी। एर सुटीम दन का बाण सुटी रे माई। ई केन मालम वेतो? विभीषणेन मालम वेतो। हा, कारण भाई भाई, जना बाण लागोन रावण धडाम देशी हेट पडो। पण पडते वेळा हे राम केताणी पडो। दयाळू भगवान केला, मार दुश्मन जरी बी, पण मरते वेळा मार नाम पुकारो छ, ओतरा दूर हुबो तो ते धाट वायन ओर कनान हुबो। बोल केलागो रावण, मरते वेळा मार नाम लेरो छी, तोन काई चाव जको दे दूं। मन काई चायनी केलागो, मार एक प्रश्न छ, ओर उत्तर द केलागो। तार काई प्रश्न छ? तो मारो प्रश्न ई छ की आवडा रण आपण रमे, पण एर माई जीत केर हुई आणि हार केर हुई केलागो। लक्ष्मणेन वात खपी कोनी। रावण केलागो, घणे लोक देखो रे गर्विष्ठ, पण तारा अतरा गर्व अभिमानी देखो कोनी केलागो। अरे चंडाळ, तू आ मरेन आरो छी, अन कोई वेळार माई मरेवाळो छी, अन हार केर हुई, जीत केर हुई, अब काई पूछेर काम छ काई केलागो। तार खानदान मरगी, तार नगरी पळगी, अब कोई वेळा तू मरेवाळो, म्हणजे केर जीत हुई करन पूछरो छी। हा, पण तू कच, हे लक्ष्मणा, ई मारो प्रश्न तोन छेई, ई रामेन छ। राम बी अरबळागो, रामेन ई प्रश्न उत्तर देतो आयेनी। मन काई समज कोनी, तूच क केलागो। जना रावण कच, एर माई जीत मार हुई छ केलागो, मार। हा, मार का जीत हुई छ? की मार पण वेतो तो, की म मरेताणी तो लंका प्रवेश कोनी करे दूं। आ म मररो छूं। अब लंका तू ल भाई, केरी हवाली कर, मन काई करे, तो जीत मार हुई छ केलागो। रावण। तो आसो बलशाली रावण, पण मरो केर पगेती? भाईर पगेती मरो, भाईर पगेती। पण भाई भाई आछे रो, घरेरो सी कारण भाईन मालम रच। हा, पण भाई भाई आछे रो। तमारा तो अशी छेई समजा, पण म के जाऊं छूं। हो, नहीं तो भाई भाई लढाई मारली रे, एकमेक रिसागे, 400 मिना रिस रच, ओजी भाई भाई बोलेन करच, चाल जा ग, वेगी जको वेगी, अब बोलला चालला, काई नाही जावळता सोबत भाई भाई कन आयन करच, पण तिसरो मनक्या दोई भाईन कन आयच दे। तिसरो मनक्या आयच काई, ही हकीकत छ नी। ये दोई भाई भाई लढाई करलच, अन जात बापू, वेगी जको वेगी, आपण अब भाई भाई बोलला। वो भाई भाई बोलेन की रे की तिसरो मनक्या आंगळी घालो घुलायच। पण म कूं छूं, आंगळीच घालेनी ये कलियुगेर माई। लोक बंदो हात घालच हात। तो लोकून चान्स मत दो। हैं? लोकून चान्स मत दो। भाई भाई माई एकोपाती रो। हो। कारण के जवण कच, भाई मरे बल घट जावे, भाई मरे तो बल घट जावे, बाप मरे छत जाए। जिस दिन माँ मर गई, सब जग सूना हो जाए। याडी बाप छ, भाई बंद छ, ओतेताणी मनक्या शेर माई कुकडी पिले पिले दाखल धको ढकाय रच। भाई जर मनक्यान याद कना आवच, लढाईर माई भाईर याद, अन संकटेर माई बापेर याद। पिसार लार संकट पडगो तो मार बाप रेतो तो मन संकटेम साथ देतो। कोनी के? अन लढाई जर हुई नी, एकलो जर भिये माटी, तो कच मार पुढेलार मार भाई जर हुए तो नी, आज मारा बरोबर हुई कूद पडतो। कोनी के? हो। करताणी भाई भाई आछे रो, भावकीती आछे रो, काई लागी नी। हो। कारण केच बाबा, नळ नीळ दोई भाई भाई, बांधे दो सागरे माई जागे। पांची पांडव भाई भाई। ए भाई भाई। वागे धर्मराजार के माई जागे। भाई भाई। धर्मेसरी को भाई रे जागे। भाई भाई। नळ नीळ दोई भाई रे, नळ नीळ। पण जना रावण सीता चोर लेगो, समुद्र पार करन पर जायेर छ, तो बडे बडे वानर सेना, पाडेर पाड ढसळा, ढसळा, ढसळा लारे छ। आणि नळ नीळ आणि ये दोई भाई सेतु बांधेर काम कररे छ, दोई भाई। लक्ष्मण बाबू राठोड। आज रामायण लेख छ। ओनेर हातेरो सेतु सुद्धा रामेश्वरम जाव पाणीर माई छ आज भी। लक्ष्मण बाबू राठोड, कोराड सावंगी, 51। लक्ष्मण बाबू राठोड, रेवाळ कोराड सावंगी, 51 रुपया सप्रेम भेट आहे। जमाईच काई? 200 नोट देऊन 51 रुपया। बोलो, बादे मार सर, बादे। आवाज नाही। बादे, बादे। हा, म्हणजे जास्त वेळ छे, जेन जेन देर जको चट चट दे जाव। मग भजन बोलू बादे, म्हणजे काही ताण नको। हा। देखो नी कतरा वेला छो, रातीन एक झिलकरी येतो परभाती धासगो। ये हमार बजरंगेन बोलावणो लागो। हा? वेलाच कोनी। अरे अडचण तो सारी दनी अडचण। मन जीवनेम कतरी कोनी अडचण आई। आत्माराम राठोड, रेवाळ पुरनपूर, ओनू सामती 51 रुपया सप्रेम भेट आहे, धन्यवाद। पाच पांडव भाई भाई, काई किदे? वागे धर्मराजार के भाई। भरत सरीको भाई रे, भाई रे, भाई, भाई रो। पाची पांडव भाई भाई। अरे आए। वागे धर्मराजार के माही जागे। भाई, भाई, रो। भरत सरीको भाई रे, भाई रे, भाई, भाई रो। पाच पांडव, पाच भाई, पाच भाईरी एकच पत्नी द्रौपदा। धर्मराजा मोठो भाई द्रौपदान डावे जिता नाको। पेनार भाई कसे वागे? धर्मराजा डावे जिता नाको नी, पण लारती जे चार भाई वेत्ते, वणूर भी हक्क वेत्तो नी। पाच पतीरी एक नार, येनूर हक्क वेत्तो नी। पण धर्मराजा डावे जिता नाको करतानी वणूर मार नाकेर वेत्ती नी। पण धर्मराजा मोठो भाई गलती करनाको तरी बाकीर भाई ब्र शब्द कोनी बोले ओन कल।